तो का हाल बा भाई लोग। एगो गाना आइल बा मार्केट में, बहुत ही तहलका मचैले बा। तो तू लोग जाने के चाहत रहलू कौन गाना हो कि जौन इतना इंस्टाग्राम पर तहलका मचा देले बा। लगभग ऊपर सब के रील बना चुकल बा अभी तक। आ गाना बहुत ही बेहतरीन आइल बा। एसएस म्यूजिक मोतिहारी से, एसएस फिल्म मोतिहारी से गाना आइल बा। जौन चैनल के नाम है एसएस फिल्म मोतिहारी। तो उ गाना के बोल बा, चांद के पार ले जइब का, सैया मोरा धके कोरा, कोरा में सुतइब का, एक के रात में चांद के पार ले जइब का। तो भाई लोग बता दें कि इस सिंगर के नाम है विक्की राज, जौन काफ़ी अच्छा बेहतरीन गाना लेके आइल बड़न। इंस्टाग्राम पर तो भाई बवाल गाना मचा दिल बा, चांद के पारे ले जइब का। तो भाई लोग अगर रील तुहू लोग नइखलो बनैले तो जाके बनाओ लो। वो गाना पर बहुत ज़्यादा रील वायरल होता, जौन गाना के नाम बा चांद के पार ले जइब का। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायरमैन नारायण निराला, आप लोगों के छोट भाई। तो भाई लोग अपना भाई खाती एगो लाइक और एगो कमेंट और वीडियो के भाई लोग शेयर कर दलो। हमारे चैनल का नाम है यूट्यूब बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग हमारा चैनल पर नया आइल बड़ा लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। और ऐसा ही भोजपुरी से जितना गाना आवेला ओकरा बारे में हम चर्चा करेनी और अपना भी नाम के शायरी वीडियो बनवाए के चाहता रहो तो भाई लोग कमेंट कर लो। हम शायरी वीडियो फ्री में बनावेनी, बस हमारा सपोर्ट चाहिए। तो फिर मिले हम अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।